मोर भाई बहिन मन, यीशु मसीह में नमस्कार। मैं परमेश्वर के वचन पढ़े लागिन, साबस्कुल पाठ पढ़े लागिन तोहरे मन के स्वागत करो ना। आवा हमीन ओकर वचन पढ़े से पहले ईश्वर बाप से प्रार्थना करब। हे हमार महान ईश्वर बाप, हमीन तोर ठिना आविला, हमीन सबके ग्रहण कर, स्वीकार कर, हमीन के मन के खोल दे और तोर आत्मा से चला, ताकि हमीन तोर वचन के सीख सकीला और तोर रास्ता में चल सकीला। हमीन के बुद्धि दे, हमीन के तोर पवित्र आत्मा के आशीष दे, सब कर संग्रह और हमें हम सब के तोर रास्ता में अगुवाई कर। प्रभु यीशु मसीह के नाम से मांगीला, सुन और दया से ग्रहण कर, आमीन। आवा हमीन इस सप्ताह के पाठ के पढ़ब। इस सप्ताह के पाठ के शीर्षक है ईश्वर के मिशन में साझा होवेक। बीते सप्ताह के पाठ रहे ईश्वर के मिशन में हमीन के बुलाल गेल है। ईश्वर हमीन के अपन मिशन में बुलाए रहे। आज हमीन के कहत है कि उकर काम के हमीन भी करे कहे, हमीन के भी करे कहे। ईश्वर के काम के हमीन के साझा करे कहे, उकर काम के हमीन के करे कहे। आवा हमीन ये सप्ताह के पाठ के विशेष पद के पढ़ब जे मिलेला यूहन्ना 13:34 और 35 के हमीन पढ़ब। मैं हिंदी से पढ़ाता हूँ पहले, फिर समझाबो। यहाँ कहला है, यहाँ लिखा है, मैं तुम्हें एक नई आज्ञा देता हूँ कि एक दूसरे से प्रेम रखो, जैसा मैंने तुमसे प्रेम रखा है वैसा ही तुम भी एक दूसरे से प्रेम रखो। यदि आपस में प्रेम रखोगे तो इसी से सब जानेंगे कि तुम मेरे चेले हो। यहाँ कहला है कि यीशु मसीह अपन चेला मन के कहा थे तुहिन एक दूसरे से प्यार कर, जे तरीका से मोय तुहिन के प्यार कर ले हूँ सेहत नियर तुहिन भी एक दूसरे के प्यार कर। और इकर से सब आदमी मने जानबा कि तुहिन मोर चेला है का, अगर तुहिन एक दूसरे के प्यार करबा। हमीन अब्राहम के विषय में सीखा थी और इस सप्ताह के पाठ में और सीखा। हमीन बीते सप्ताह अब्राहम के विषय सीख रहे और पाए रहे कि अब्राहम के ईश्वर बाप अपन रास्ता में चले के लिए, अपन काम करे के लिए कनान देश ले जाए के लिए बुलाए रहे। आज हमीन पढ़ा इस सप्ताह के पाठ में अब्राहम कौन नियर ईश्वर के काम करेला, ईश्वर के काम करे में ऊपर कुछ खासियत चीज के देखब। पर में तीन बात विशेष है, उकर प्यार और वह एक दूसरे के पहुनाई करेला, दूसरा मन के अपन घर में बुलाएला, अपन घर में खियाएला, ये एक बात है के। और एक बात है कि वह दूसरे के प्यार करेला, और तीसरा बात है कि वह दूसर मन ले प्रार्थना करेला, दूसर मन के वास्ते प्रार्थना करेला। तो चला हमीन इस पाठ में आगे जाओ। हमीन अगर अब्राहम के विषय में सोचब और पढ़ब तो हमीन जानब कि अब्राहम शुरू से ईश्वर के बात सुनलक और शुरू से ऊपर मन में रहे कि वह ईश्वर के काम करी। से ईश्वर के बुलाए रहे। ईश्वर ओके सोदोम और गोमोरा के विषय में बतालक कि ओके वह नाश करी, काहे कि हुआ के आदमी बहुत खराब हो गए हैं। तो अब्राहम ईश्वर से सोदोम और गमोरा के विषय में वो आदमी मन के लिए प्रार्थना करे, ईश्वर से विनती करेला कि हो सके तो मन के ये धर्मी मन है से मन के बचाए दे ईश्वर। तो यहाँ अब्राहम उ बेरा ले उ मन के बीच में एक भविष्यवक्ता के रूप में रहे। ये नियर की लिखल है आमोस 3:7 में, ईश्वर बाप कभी भी केको बिना बताले केको नाश नहीं करेला, केको बर्बाद नहीं करेला। अपन जे कुछ भी करेला से के बताए देवेला। जैसे दानियल के बताए देलक दुनिया के आवे वाला इतिहास के, ओहे नियर आमोस के कहेला आमोस के 3:7 में, ईश्वर बिना बताले अपन भविष्यवक्ता मन के बिना बताए के आगे जो होए वाला है से के नहीं करेला। उके बताई भविष्यवक्ता के द्वारा बताई, फिर आगे वह अपन काम करेला। जे विशेष काम होएला, जे बड़ा घटना होएला, ओकर विषय में अपन भविष्यवक्ता मन के ईश्वर पहले से बता देवेला। जैसे कि वह नूह के भी कहलक तो जहाज बनाओ, काहे कि वह पूरा दुनिया के जे आदमी मने बिगड़ गए हैं, ईश्वर के रास्ता से भटक गए हैं, पर डहर से दूर चल गए हैं, से मन के नाश करी तो नूह के जहाज बनाए ले। जे मन विश्वास करबे से मन बच सके ना, जहाज में घुस करके बच सके ना। नूह 120 वर्ष प्रचार करलन। उ बेरा ले नूह उ मन के बीच में प्रचार रहे, भविष्यवक्ता रहे, ईश्वर के बात के सुनालक। और अब्राहम भी अपन समय में वो बेरा के आदमी ले मन ले एक भविष्यवक्ता रहे। सदोम और गमारा ले भी वह ईश्वर से प्रार्थना करलक। से वास्ते बाइबल में लिखल है कि अब्राहम तो ईश्वर के साथी रहे, ईश्वर ऊपर से एक मित्र के नियर, एक दोस्त के नियर बात करत रहे। I पढ़ब ई पाठ में अब्राहम सदोम और गमारा मान ले प्रार्थना करेला। मगर आदमी मन बहुत बेकार हो गए रहे, बिगड़ गए रहे, से कर ले भी अब्राहम प्रार्थना करलक। चाहे हुआ कितना आदमी भी बचाए गए, थोड़े आदमी भी बचाए गए, लेकिन उकर बीच में अब्राहम रहे और उ मन ले प्रार्थना करलक और ईश्वर से विनती यह करत रहे कि हो सकेला तो मन के बचाए दे, और अगर वहाँ धर्मी है तो धर्मी के बचाए दे, धर्मी के खराब आदमी मन से नष्ट नहीं कर दे, उमन के साथ उमन के भी नाश नहीं कर दे। हमें इतवार के पाठ पढ़ब, वहाँ कहेला कि पहनाई करे कर आशीर्वाद या गुण या वरदान। अब्राहम शुरू से जे मन भी उकर घर आसपास आवत रहे से मन के अपन घर बुलात रहे और उमन के जगह देवत रहे, उमन के खाए ले देवत रहे, उमन ले आराम करे ले देवत रहे जगह। ओहे नियर हम इन बाइबल में पढ़ीला उत्पत्ति के किताब में कि एक दिन तीन जन डहर से जात रहे जहाँ कि अब्राहम के घर रहे या उसका तंबू रहे, और अब्राहम गज के नीचे धूप में धूप बेरा वह बैठल रहे गज के छाई में, और उकर तंबू थोड़े दूर में उकर पास में रहे। तो वह देखलक कि तीन आदमी मने आवत है, से मन के नहीं जानत रहे, लेकिन फिर भी उमन के बोलालक, कूद के गेलक उमन ठिना और कहलक तुहिनी डहर से जात बहुत गर्मी है, से ले आवा हमार छायर में आवा, हमार तंबू में आवा, पानी पी लेवा, कुछ भोजन कर लेवा, खाना खा लेवा, उकर बाद में जावा। तो उमन के अपन घर में बुलालक, आराम करे ले और उमन ले खाना देलक। यहाँ देखी लगी अब्राहम खुद दौड़ के गेलक उमन ठिना, उमन के बुलाए। ये अब्राहम के आदत रहे और हमिन पाविला कि अब्राहम उमन से प्यार करत रहे जे मन भी ओकर से मिलत रहे और उमन के अपन प्यार बांटत रहे और जे मन परदेसी रहत रहे से मन के जगह देवत रहे और पानी देवत रहे, खाना देवत रहे। और इस तरह से ईश्वर के बात के वह उमन के बतात रहे, ईश्वर के प्यार के बांटत रहे और इस तरीका से ईश्वर के धर्म के प्रचार होत रहे। बहुत आदमी मने जे सच्चा ईश्वर के नहीं जान रहे से मन अब्राहम के व्यवहार से ईश्वर के जान पारत रहे। और ओकर बाद अब्राहम यहाँ से हुआ भूलत रहे अपन परिवार के साथ, बहुत नौकर चाकर रहे सिके भी लेके, बहुत पशु और जानवर रहे से मन के लेके जात रहे एक ई जगह से वो जगह, एक जगह से दूसरा जगह। से बेरा भी अपन वेदी के वो उसमें रहे देवत रहे और जात रहे जहाँ वो उपासना करत रहे और ईश्वर से प्रार्थना करत रहे, ईश्वर ले बलिदान चढ़ात रहे। वो वेदी के उसने रहे देवत रहे, छोड़ के जात रहे दूसर जगह, ताकि ओकर बाद जे भी वहाँ कनानी आदमी मने आत्मा है से वो वेदी के देख लें और जात लें कि ईश्वर जेके अब्राहम मानत रहे वो कैसन ईश्वर है कि वह सच्चा ईश्वर है। इस तरीका से अब्राहम के उपासना करे के देख के दूसरा आदमी मने सच्चा ईश्वर के जान पारत रहे। अब्राहम बतात रहे और अपन प्यार के बांटत रहे, मन से अच्छा बात करके, अच्छा व्यवहार करके उमन के ईश्वर के सच्चाई के बांटत रहे और अपन धर्म कर्म से भी, अपन व्यवहार से, चाल चलन से लोग देख करके ईश्वर दने आवत रहे, ईश्वर के जानत रहे, ईश्वर बटे आवत रहे। हमिन भी दूसर के पहुनाई करब, भलाई करब, अच्छा व्यवहार करब, अच्छा से बात करब। उमन के जब अनजान है, परदेसी हैं तो पानी देवब, भात देवब, बुलावे हमिन के घर में आराम करे कुछ समय तक, तो मन जानबे कि हमिन ईश्वर के आदमी मन है की और वह सच्चा ईश्वर के जानबे और ईश्वर के प्यार के जानबे और ओकर रास्ता में आ सकें और उद्धार पा सकें। बहुत बार हम अनजान से भी ऐसा आदमी मन के सेवा कर सकीला, जैसन अब्राहम और लूत मन कर रहे, वो मन स्वर्गदूत मन के अपन घर में बुला रहे, नहीं जान रहे, लेकिन ईश्वर स्वर्गदूत मन के ऊपर घर में भेज रहे और स्वर्गदूत मन के द्वारा वो मन के आशीष दिला। आगे के पाठ हम देखते हैं अब्राहम के प्यार जे सबकर वास्ते रहे। अब्राहम के अपन परिवार रहे, ओकर संगे बहुत आदमी मन भी रहत रहे, नौकर चाकर जेके वो राखले रहे, जे मन नया कर विश्वास के धैर्य रहे, ओकर साथ रहत रहे और जहाँ भी वह जात रहे वह अपन गवाही देवत रहे, अपन चाल चलन से, अपन जीवन से, अपन व्यवहार से दूसर मन के ईश्वर के बात, ओकर वचन, ओकर प्यार, ओकर सच्चाई के बांटत रहे। और अब्राहम ले कोई भी ऐसा आदमी मन नहीं रहे जेके वह ईश्वर के प्यार के नहीं बांटत रहे, वह सबके बांटत रहे ईश्वर के प्यार और सबके बतात रहे, सब जाति मन के, चाहे वो कोई रंग के हो, चाहे कोई कुल के हो, चाहे वो कोई भाषा के भी बोले वाला हो, सबके वो अपन ईश्वर के बारे में, ईश्वर के प्यार के बारे में, उनका सच्चाई के अपन व्यवहार से, अपन बोली वचन से साझा करत रहे और ईश्वर के सुसमाचार के यह नियर वह फैलात रहे। अब्राहम ईश्वर से भी बात करलक और वह उकर से एक दोस्त के रूप में बात करलक, से ले कहे ना कि अब्राहम ईश्वर के दोस्त रहे। बाइबल में लिखा है। हमिन पाविला जब वह तीन अनजान आदमी के अपन घर में बुलाए रहे, उमन कर सेवा करलक, भात देलक, एकर बाद उमन जात रहे, जाए से पहले आशीर्वाद देलक। ए बीच में जे रहे से यीशु मसीह रहे। यीशु मसीह अब्राहम और ओकर परिवार के आशीष देलक, कहलक कि आवे वाला साल तोर एक बेटा होगी जेकर नाम इसहाक रखबा, जेकर मतलब है हंसे, और उमन के आशीष मिललक, ईश्वर के प्रतिज्ञा पूरा होलक। तो अब्राहम दूसर के पहनाई करलक, जे परदेसी रहे से मन के घर में बुलालक, पानी देलक, सेवा करलक, तो ईश्वर भी के बहुतायत से आशीष देलक। ओकर बाद में ईश्वर आलक और जात रहे देखे ले सोदोम और गमोरा शहर के विषय में। ईश्वर सुन रहे कि उमन बहुत गलत काम करत हैं, इसलिए देखे जात रहे ईश्वर और इब्राहिम के कहलक कि मैं सोदोम और गमोरा के बारे में बहुत सुन हो कि मन गलत काम करत हैं, मैं देखे जात हूँ, अगर मन गलती काम करें, सचमुच में करत हैं, तो मैं मन के नाश कर देबो, आग से मन के विनाश कर देबो, आग बरसा के मन के खत्म कर देबो। लेकिन इब्राहिम ईश्वर से बात करत है और कहत है, हे ईश्वर बाप, तोय वहाँ अगर धर्मी आदमी मने हैं तो धर्मी आदमी मन के भी वो मन से, बुरा आदमी मन से, खराब आदमी मन से सबका मन के साथ मरा देबे का? अगर हुआ कोई धर्मी आदमी मने होबे तो ऐसा नहीं करबे होय, तो बहुत पवित्र है कि तो बहुत बढ़िया और भला परमेश्वर है कि तो धर्मी परमेश्वर है कि धर्मी आदमी मन के खराब आदमी मन के साथ नहीं मराबे। तो मैं तो के पूछा तो हुआ अगर 50 भी धर्मी आदमी है तो का तो शहर के गोटे शहर के सोदोम और गोमरा आदि साथ साथ है शहर, अब अगल बगल शहरों सब के आग गिराए के नाश कर देबे का? ईश्वर कहलक, तोय कहतिस 50 आदमी रहबे, तो अगर 50 आदमी रहबे तो वो शहर के मैं नाश नहीं कर। अब्राहम फिर ईश्वर से कहलक, अगर हुआ 50 के छोड़ के अगर 5 कम हो गए, मान ले कि 45 रह गए, तो का तो वो धर्मी मन के वो पापी आदमी मन से नाश कर देवे? ईश्वर कहलक, अगर हुआ 45 भी रह गए तो मैं उस शहर के बचा दूँ। फिर अब्राहम ईश्वर से बात करत थे और कहेला, वहाँ अगर 45 नहीं हो गए, 40 रह गए तो का करबे? का शहर के नुकसान कर देवे? ईश्वर अब्राहम के कहेला, अब्राहम अगर वहाँ 40 भी रह तो मैं इस शहर के बचा देबो। धीरे धीरे अब्राहम ईश्वर से विनती करते, सोचते शायद वहाँ 40 नहीं हो पाए, तो वहाँ ईश्वर से कहते, मैं विनती करता हूँ ईश्वर बाप, अगर वहाँ 40 में अगर 30 रह पाए तो का करबे? का उस शहर के नाश कर देवे कि उस शहर वो 30 आदमी पर चलते उस शहर के बचा देवे? ईश्वर अब्राहम के कहला, वो 30 आदमी के चलते के वास्ते मैं शहर के बचा देबो। फिर अब्राहम कहते, ईश्वर बाप, मैं तो कुछो नहीं लागो, मैं तो मिट्टी है को, मैं तो राख है को, लेकिन तोर से मैं बात बात करत हूँ, मैं पूछत हूँ, अगर हुआ 20 रह पाए तो का तो के नाश कर देवे कि का उस शहर के बचाबे? ईश्वर मैं अब्राहम के कहलक, अब्राहम कहलक कि अगर वहाँ 20 भी रहबे तो मैं उस शहर के बचा देबो। लेकिन वहाँ 20 भी नहीं रहे, ऐसा हम पावी आगे बाइबल में। लेकिन ईश्वर दयालु है, वह धर्मी मन के बचाए चाहेला और पापी मन के भी चाहेला कि वह मन फिराए, और मन फिरावे तो मन के ईश्वर बचा देवे। योना के समय में हम पाविला। जब मन फिराले, ईश्वर उमन के नाश नहीं करले। ईश्वर की इच्छा नहीं है कि वो केको नाश करे। वह पापी मन के नाश हुए देखे वो खुश नहीं होएगा। वह चाहे कि पापी मन भी मन फिराओ और धर्मी रास्ता में आओ और वो मन बचाए जाए। फिर अब्राहम कहलक, हे ईश्वर, मैं आखिरी बार कहत हूँ, मैं तो तोर तना बोले के लायक नखो, लेकिन फिर भी बोले के लायक नखो, फिर भी आखिरी बार विनती करत हो, आखिरी बार प्रार्थना करत हो। हुआ अगर 10 आदमी हो गए तो का तुम उस शहर के बचा देबे? ईश्वर कहलक, अगर हुआ 10 आदमी भी रह धर्मी जे मोर रास्ता में चले ना, तो मैं शहर के बचा दूँ। अब्राहम सोचत रहे, वहाँ कम से कम 10 तो हो गए, ओकर परिवार रहे, रिश्तेदार रहे, लूत रहे, ओकर परिवार रहे, तो ओकर साथ कोई सगी संबंधी मन रहबे हो, जानकार मन रहबे हो, तो 10 आदमी कम से कम तो रहबे हो, अब्राहम सोचत रहे। लेकिन हुआ 10 भी नहीं रहे। लेकिन फिर भी ईश्वर धर्मी मन के बचाए के उपाय राखलक और वहाँ जे मन भी धर्मी गिनाल, जे मन भी ईश्वर के बात सुनल, ईश्वर के हुकुम सुनल, मन के ईश्वर बता दिलक, बचाए लेलक, मन के बचालक। यहाँ देखिला कि लूत और ओकर परिवार में 4 आदमी ही हुआ से निकलना है, लेकिन ओकर में से भी 3 आदमी बाचल। ओकर स्त्री, लूत के स्त्री पीछे देखलक और आँख से जेल केलक और नमक के खंभा बन गया। लेकिन जे भी हो, वहाँ थोड़े आदमी भी रहे, लेकिन ओकर ले अब्राहम प्रार्थना करलक। हमीन के दूसरा आदमी ले प्रार्थना करे बहुत जरूरी है। जे मन खराब जीवन जियत है, उमन ले हमीन के ईश्वर के प्यार के दिखाए करे। ईश्वर हमीन सब के प्यार करेला, हमीन के प्यार करेला और वो मन के प्यार करेला और चाहेला कि मन मन फिराए और बचा जाए। तो हमीन के भी ईश्वर के नियर उनकर प्यार के बाटे का है, हमीन के भी ईश्वर के प्यार के दूसरा के लिए दिखाए का है और वो मन बाइस जाबे। हमीन के ईश्वर के प्यार के बाटे का है। दूसरे लिए हमीन के प्रार्थना करे बहुत जरूरी है और ऐसा हमीन करेला तो ईश्वर के काम बहुत बड़का तरीका से हो सकेला। हमीन आगे देखा अब्राहम उमन ले प्रार्थना करेला। अब्राहम जानत रहे सदोम और गमोरा के विषय में, धुआं के आदमी मने कैसा न है, का काम करे ना, ओकर कहानी सुन रहे हो, नहीं जानीला। वास्तविक में वो नहीं जान रहे हो, लेकिन सुन रहे बहुत वो गांव के शहर के विषय में कि वहाँ के आदमी बहुत खराब रहे ना, खराब काम करे ना। लेकिन अब्राहम फिर भी प्रार्थना करेला। वो हमीन के एक उदाहरण है कि जैसे यीशु मसीह हमीन ले प्रार्थना करत है स्वर्ग में ईश्वर पिता के सामने। हमीन जे दुनिया में सांसारिक जीवन जी, पाप के दुनिया में जी ला, पाप के डहर में जाई ला कभी, हमीन ले ईश्वर, हमीन ले यीशु मसीह प्रार्थना करेला अपनी ईश्वर, हम ईश्वर बाप थिना और चाहेला कि हमें सही रास्ता में चलब और धर्मी रास्ता में चलब, पाप से मन फिराव और हमें सही रास्ता में चल के उद्धार पावा। ईश्वर हमें के बचा लेवेला। ऐसा में जिस तरीका से यीशु मसीह हमें लिए प्रार्थना करते है, वह तरीका से अब्राहम भी प्रार्थना करलक, ईश्वर से विनती करलक सदोम और गमोरा के ले। और प्रार्थना से ले बहुत कीमती है और बहुत जरूरी है, बहुत विशेष है। हम इनके ये दूसरा ले प्रार्थना करे, दूसरा ले प्रार्थना करब तो मन बचाए जा सके ना। जेमन गलत काम करे ना, मन ले हम अगर प्रार्थना करबे, मन मन फिरा सके ना। पवित्र आत्मा काम करे और मन के बचाए। हम इनके काम है मन के बताए, गवाही देवे और मन ले प्रार्थना करे। एक एक आदमी ले हम प्रार्थना कर सकेला। अगर हमें प्रार्थना करब तो ईश्वर हमें प्रार्थना के सुनी और ईश्वर मन के बचा ले। ईश्वर के प्रतिज्ञा है, जे कोई अपन पाप के मान लेवे ना और के छोड़ देवे ना, ईश्वर की ना आवे ना, कर विश्वास करे ना, कि ईश्वर क्षमा कर दे। चाहे वहाँ थोड़े कोई भी रहे जे बाचल, लेकिन अब्राहम काम कर। हम इनके भी काम करे का है, गवाही देवे। हम इनके परिवार के आदमी मन ले जिस ओकर रास्ता में नहीं चले ना, ओकर आज्ञा के नहीं पालन माने ना, उमन ले प्रार्थना करे का है। हम इनके रिश्तेदार मन जे ओकर रास्ता में नहीं चलत है आज तक, से मन ले हम प्रार्थना करे का है। चला हम मन ले प्रार्थना कर और हम इनके शहर गांव के आदमी मन ले, गोटे दुनिया के आदमी मन के ईश्वर बचाए चाहे। जे मन बुराई के रास्ता में चलत है, गलत रास्ता में चलत है, वो मन ले जेके जानी ला, जेकर संपर्क में हम रही, जेकर से हमें बातचीत करेला, कम से कम वो मन ले हमें प्रार्थना कर सकेला और ईश्वर के प्यार के बांट सकेला और वो मन के ईश्वर के रास्ता, सच्चाई के बता सकेला। हम इनके मन में सब आदमी मन के प्रति गहरा प्यार होना चाहिए। सब कुल, सब जाति, सब भाषा के बोले वाला आदमी मन हम इनके दिल में गहरा प्रेम होना चाहिए, गहरा प्यार होना चाहिए। जैसा ईश्वर हम इनके बहुत प्यार करला और हम इनके बचा, वही नहीं ईश्वर उमन के भी बचाए चाहे। चला हमीन भी उमन ले अपन प्यार के दर्शाव कि ईश्वर उमन के बचाए। हमीन उमन ले प्रार्थना करा। हमीन के मन में उमन के प्रति गहरा प्यार होवे चाहिए, काहे कि परमेश्वर हम इनके बहुत प्यार कर और हम इनके अपन रास्ता में लाना, हम इनके बचा। ईश्वर हम इनके स्वर्ग राज देवे चाहे, अनंत जीवन देवे चाहे। और दुनिया के आदमी मने नहीं जाने, संसारिक जीवन जीवत, पाप में रहत, पाप भी जीवन जीवत है, लेकिन औसन जीवन तुम नाश हो, ईश्वर के राज से वंचित हो जाओ। जे वरदान, जे गुण, जे सच्चाई हम उनके ईश्वर दे है, वो मन ओके हम इनके दूसरा को बांटे कर है कि ये जे जीवन, अनंत जीवन, यीशु मसीह के जे बिना पैसा के हम इनके वो ये वरदान दिले, उपहार दिले, से के हम जे पाले, अनुभव करते कि हमको दूसरा के भी बताए के वो मन भी बचाए जाओ। अगर ऐसा हुए तो बहुत खुशी की बात हो, वो मन भी स्वर्ग राज में हो सके। अगर नहीं तो मन खो जाओ, ईश्वर से बिछोड़ जाए। एक साल में, हजारों साल में, पूरा युगानुयुग ईश्वर से छूट जावे तो बहुत बहुत अफसोस के बात हुई, बहुत दुखद बात हुई, बहुत निराशा की बात हुई से ले बहुत दुखद बात हुई। से ले चला हम मन के बताब हो, मन के भी बच्चा बच्चे के मौका सुनाब, पर ईश्वर बाप उनके प्रार्थना के सुनी। हम जब दूसरा ले प्रार्थना करेला, हम खुद के आशीष मिलेला, जैसे कि अब्राहम के आशीष मिला, जैसे कि आइजुक के आशीष मिला। हाँ, हम दूसरा ले प्रार्थना करब, हम खुद आशीष आवा। चला हम यीशु मसीह में दूसर ले प्रार्थना करब, ईश्वर के राज में वो में आ सके, ईश्वर के प्यार के हमें बांटा। अब्राहम अपन काम करलक जे काम ले ईश्वर के बुलाए रहे। लूत। और अब्राहम में बहुत हम कुछ कुछ एके नियर चीज पाविला। अब्राहम परदेसी मन के अपन घर में बुलाला, लूत भी परदेसी मन के अपन घर में बुलाला। अब्राहम परदेसी मन के खाए पिए ला देलक, आराम करे ला जगह देलक। लूत भी ऐसने करलक, परदेसी मन के खाए पिए ले और रहे ले जगह, विश्राम करे ले आराम करे ले जगह देलक, घर में बुलालक और ओकर चलते मन के आशीष मिललक। अब्राहम सोदोम और गोमरा ले प्रार्थना करत रहे और जानत रहे ओकर राजा मने के विषय में, काहे कि जे कुछ राजा मने सोदोम और गोमरा के राजा मन के हराए रहे, बहुत आदमी मन के बंधुआई ले गेले रहे। अब्राहम गेलक और वो राजा मन के हरालक और धन मन के लानलक और आदमी मन के छुड़ाए के लानलक। तो सोदोम के राजा कहलक अब्राहम के कि धन दौलत के ले जा, लेकिन आदमी मन के अपन हमार आदमी मन के आवे दे, वापस अपन घर जाए दे, अपन घर छोड़ दे। अब्राहम उमन के छोड़ दिलक और अब्राहम ऐसा भी कहलक कि मैं धन दौलत भी नहीं लेबो, हम कुछ नहीं लेबो, खाली मेरे साथे जे मन आए रहे जे काम कर ले मन के जेकर लेवे कहे जते मन ले सके, मैं नहीं लेबो, मैं तो नहीं लेबो। और वहाँ वो देखलक अब्राहम सोदोम के राजा अपन आदमी मन के प्रति ओकर प्यार है और अब्राहम के भी वो सब आदमी मन ले प्यार रहे, सोदोम और गमोरा के आदमी मन ले भी ईश्वर के बात की मानबे, ईश्वर के हुकुम के मानबे, ईश्वर के रास्ता में आबे। हम देखिला अब्राहम के जीवन में कि वो हमेशा ईश्वर के प्रति समर्पित रहे। पहले से देखिला शुरू में कि जब ईश्वर के बुलालक कनान देश जाए, ईश्वर के हुकुम के सुनलक, ओकर बात के मानलक और कर प्रति समर्पित होला। दूसरा बात हम पाविला जब लूत और अब्राहम के बीच में उकर नौकर मन के बीच में झगड़ा होत रहे, तो अब्राहम लूत के कहलक पहले तोय चुन कने जाबे, पूरब जाबे कि पश्चिम जाबे, हमीन अलग हो, झगड़ा नहीं होए चाहिए, हम एके है कि तो हमार भाई के बेटा है किस और हमीन के खून के रिश्ता है, हमीन के झगड़ा नहीं करे चाहिए। उकर असली में असलियत में तो उकर नौकर मने झगड़ा करत रहे, तो अब्राहम कहलक तो चुन। तो लूत पहले पूरब दने देखलक कि वहाँ नदी है और उपजाऊ जमीन है, तो लूत के चुनलक, सोदोम और गोमोरा दने जाए चुनलक, अब्राहम पश्चिम दने चुनलक। फिर भी ईश्वर का साथ रहे, ईश्वर पर वो भरोसा करत रहे और ईश्वर के आशीष दिलक। और अंत में सोदोम और गोमोरा के आखिरी में जब ईश्वर कहत है कि नुकसान करी जे मन ओकर बात के नहीं सुनत है, आखिरी में उमन के आग और गंधक से जला के मार दे, तो अब्राहम के भी स्वीकार करलक। पहले तो जेमन धर्मी है उनके बचाए ले ईश्वर कहलक, अब्राहम ईश्वर से प्रार्थना कर रहे, ईश्वर उमन के बचाए के उपाय बतालक, बचाए के रास्ता निकलालक और धर्मी जेमन ऊपर ऊपरे विश्वास करलक, लूत पर परिवार के विश्वास करलक, उमन के निकलालक। और जेमन ढीठ है, जेमन बुराई के काम करते रहे, बुराई काम नहीं छोड़त, उमन के का करे ईश्वर अंत में उमन के नाश करे होए पड़लक, ताकि उमन दूसर आदमी के तकलीफ ना देवे और वो पाप दूसरा आदमी। तक नहीं फैलावे, दूसर के नुकसान नहीं करबे कह के आखिरी में ईश्वर मन के नाश करे। ईश्वर नहीं चाहत रहे कि कोई नाश हो, लेकिन जे मन आखिरी तक ईश्वर के नहीं चुनबे, ढिठाई करबे, से मन के अंत ओहे नियर शैतान और ओकर चेला मन के और दुष्ट आदमी मन के अंत में नरक में मरे को। ईश्वर तो प्रेमी है, प्यार करे, सबके मौका देवेला, सबके बचाए के मौका देवेला, सबके बुलाए। वो मौका आई जाए हमीन ले और पूरा दुनिया ले। हमीन जे सच्चाई के जाए, पर प्रेम के जाए, आज हम के गोटे दुनिया के बताए गए ये मौका वो मन के देवे के कि अंत के दिन में ईश्वर पूरा दुनिया के नाश करी। ऊपर से पहले धर्मी मन के तो बचाए, लेकिन उकर में भी जे मन अखन पापी रास्ता में चलत है, अगर वो पाप के रास्ता छोड़ देवे, मन फिरावे और धर्मी मन संगे रहबे, धर्मी जीवन बितावे, तो मन भी बचाए जा सके ना। से ये मौका है, ये समय है, ये मौका हमीन के वो मन के देवे का है, हमीन के वो मन के बताए का है। ईश्वर वो मन के बचाए चाहेला, मन के मौका दिले है। ईश्वर के जो प्यार के हमके बांटे। आखिरी में आज के पाठ में यह कहल गेल है कि हम इनके दूसर के प्रति प्यार होवे चाहिए, दिल से प्यार होवे चाहिए, गहरा प्यार होवे चाहिए। सोचा हम इनके ईश्वर कितना प्यार कर रहा है, अपन प्यार के चलते हम इनके बचालक, हम इनके क्रूस में अपन जान दे करके हम इनके पाप से बचालक और हम इनके पाप से बचाए के अनंत जीवन देवत है, स्वर्ग राज देवत है। तो दूसरा मन ले काहे नहीं देवी, सबके देवे ले तैयार है, सबके देवे के ऊपर शक्ति है, सबके देवे के ऊपर इतना ताकत है। पर जे मन के अपनावे, अपन गलत काम के छोड़बे, मन फिरावे, चला हम ईश्वर के प्यार के बाटा कर ले गवाही दो और वो मन ले प्रार्थना करब और वो मन के बताब कि तुही मन फिरावा, ईश्वर के रास्ता में आ जाओ, गलत काम पे छोड़ दो, तुही भी ईश्वर के राज में बचाए जा सकाला। हम इनके यह न्योता मन के देवे का है, हम इनके यह मौका जो मन है जिसे हम इनके बताए का है। ईश्वर हम सबके आशीष दे, ईश्वर हम सबके आशीष दे। आवा हम प्रार्थना कर। हे हमार स्वर्गीय बाप, हमीन तोर ठिना आवी लग फिर से हमीन तोर आशीष मांगी। हमार संगे बाप जे मने तोर वचन के सिखत रहे सुन लें, मन के आशीष दे, बहुतायत से आशीष दे और तोर सच्चा मार्ग में स्थिर कर और हम इनके तोर प्यार में बनाए रख और हम इनके दूसरा ले भी तो सुसमाचार के बताए ले बुद्धि दे और तो पवित्र आत्मा आशीष दे। हम दूसरा मन के भी तोर विषय में बता सकीला, तोर प्यार के हम बैठ सकीला और अपन व्यवहार से, चाल चलन से, अपन परोपकारी काम से मन के तोर रास्ता में लाइन सकीला। इसलिए हम इनके ज्योति दिखा और हम इनके तो आत्मा द्वारा अगुवाई कर। दुनिया के आदमी मन ले हम प्रार्थना करेला पिता, जे मन अंधकार में है तो के नहीं जाए, वो मन ले प्रार्थना करेला कि वो मन तो सच्चाई के सुने पार सके ना और तो सच्चाई के ग्रहण कर सके। हम इनके तो प्यार के बाटे मदद कर, हम इनके तो बुद्धि दे। हमार संगे जे मन तो पाठ के सुनत है पिता स्वर बाप, सबके आशीष दे और हम इनके तो वचन के फैलाए मदद कर, तो प्यार के फैलाए के मदद कर, तो प्यार के और तो सच्चाई के बाटे के हम इनके मदद कर पिता। विनती के प्रभु यीशु मसीह का नाम से मांगे, सुनर ग्रहण कर, आमीन।